गाँव गँवई बने लागथे का? हाँ, गाँव मोला ठीक लगथे मोला। अरे त काबर बमियात हस त? अरे मैं अपने पैसा के पियँव यार। अपन पैसा के पियस त सोझ बाय नी रेंगस। त मैं तो अपन रास्ता में रेंगत हँव भाई। समिति वाला मन दे दे। नहीं भाई, मैं स्टॉक लेके चलथँव। अच्छा। हाँ। अंडरवर्ल्ड वाला मिले रिहिस ओ? का बोलत रहिस ओ अंडरवर्ल्ड वाला? अंडा ल खा दिस यार, पैसा नी दिस, चल दिस कहिके। त काबर दूँ मैं ओकर पैसा ला? त खा त नी देबे ओकर पैसा ला? ओकर अंडा घोलहा रहिसे। त घोलहा ल खा देता। नशा हालत में भले खा देहूँ मैं। त नशा हालत में कुछ भी खा देबे। कइसे खाय के चीज ला खाही त कहीं भी खा दिही। दे दे भाई ओकर पैसा ला। नहीं देंव यार, फालतू बात मत कर। मार परही फेर नी जानँव मैं। मैं ओला धँसा दूँ मैं। तो कुचर दिही ओ। मैं ओकर मुड़ी फोर दूँ मैं। बाबा चाहिए है। चले बहन। हाँ बहन, वैसे भी समय बहुत ज्यादा हो रही है, चल चलते हैं बहन। चल। ओ माँ। ओ नो। ओ यस, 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 यस। ओ पागल, स्टूपिड, आँख है या बटन, देख के नहीं चल सकते हो क्या? त बटन हे त तोर ब्लाउज में लगा ले ना। अच्छा, रास्ते में दो जवान लड़कियां चल रही है, धक्का मारते हो। दो जवान लड़की और एक जवान लड़के को हुरा दुरा धक्का देते हो। धक्का तुमने दिया कि हमने? ए लड़की। क्या है? जब भी बात करना है तो मोला उठा के बात करो। देख बहन, इतना सारा पी लिया है और उठाने को बोल रहा है। चलो मोला झुलना झुलाओ। पता नहीं बहन क्या खा कर आए हैं, बहुत भारी और बहुत महक रहे हैं। बाप रे, इसके मुंह से कितना गंदा बदबू आ रहा है बहन। अरे सुनो ना बहन। हाँ? वहाँ पे कुछ लोग बोल रहे थे, पता है? क्या बोल रहे थे? एक शराबी आया। हाँ। और अंडे वाले का अंडा रोल खा गया। हाँ। और उस बेचारे का पैसा भी नहीं दिया बहन। यहीच होगा बहन, यहीच होगा। जा ना तो अंडा वाला बेचारा बर तुमला दोनों कोई मया हे, त तुही मन पैसा पटा के आ जाओ, जाओ। हम क्यों दें? अंडे खाओगे तुम और पैसा पटाएंगे हम। तो मैं पटाऊं चाहे मत पटाऊं रे, तुम लोग बोलने वाली होती कौन है? हाँ, सच में बहन, हम लोग क्यों बोलें? ये पिए खाए मरे कुछ भी करे, हमें इससे क्या मतलब? चल बहन, अपने रास्ते चलते हैं। चल बहन। फाड़ के रख दूं मैं। किसको फाड़ोगे? मोर कपड़ा ला कथों। जितना समय से आई हूँ ना, हाँ। उतना समय से तुम्हें देख रही हूँ, बता देती हूँ। नहीं देख सकती, चले आओ। कहाँ? निपानी। You shut up. चल बहन। चल बहन। काट के रख दूं। ए, किसको काटोगे? किसको काटोगे? कुकरी ल काटहूँ। आना। हाँ। आना मेरे हॉस्पिटल में। क्या करोगी? तेरे को कुत्ते का इंजेक्शन ना लगाई ना तो बोल देना। हाँ। हाँ, आ रही हूँ तेरे हॉस्पिटल में। आना। आ रही हूँ। आना। तुम दोनों लड़की को हबक के नहीं चाबूंगी नहीं तो बोलना मेरा को। ओए, हेलो। ले चलो। और ज्यादा बोलोगे ना, हैं? तो खुजली का इंजेक्शन लगाऊंगी, बता देती हूँ। तो मैं खजवा नहीं सकूंगी क्या रे? मैं खजवा नहीं सकूंगी? देखो ना बहन, कैसे खुजलाने की बात करता है ये। देख रहे हो दादी, इन्हीं शराबियों की वजह से हमें घर से गली में निकलना मुश्किल हो गया है। हाँ, तुम लोग बुग्गी गांठ कर चलोगी तो अच्छी बात है, और हम लड़के लोग थोड़ा बहुत जब एक आध पौवा जमा लेते हैं, बेकार हो जाते हैं। ओ, तो ये हमारी बुग्गी की बात कर रहे हो? हाँ। ये तो हमारी फैशन है। हाँ, तुम्हारी लड़की लोगों को फैशन के चलते तो हम लड़के लोगों को टेंशन है। Shut up! कोई टेंशन नहीं, जबरदस्ती के बोलते रहते हो। जबरदस्ती? ते अउ चल देबे गुरूर ब्यूटी पार्लर में बिरौनी रोखाए बर। क्यों नहीं जाएंगे? अपने चेहरे की सुंदरता के लिए करते हैं, तुम्हारी तरह शरीर बर्बाद करके नहीं। हम मन ताकत एक एक पीथन। पता नहीं बहन, आखिर ये शराब कितने में मिलता होगा? 90 में। हाँ, बड़ा जोर से बोल रहे हो, 90 में। अरे पागल, अगर इसी पैसे को बचा के रखते तो तेरा परिवार कितना खुश और तेरी बीबी कितनी सुंदर दिखती। त मोर बीबी सुंदर दिखे, चाहे मोर बीबी के चेहरा में कोयला चुपर देंव, मोर बीबी के बारे में बोलने वाली होती कौन है रे? अरे मूर्ख, तेरी बीबी की सहेली होती हूँ। तिही सहेली रबे रे करबीन। स्टूपिड कहीं का, कुछ का कुछ बोले जा रहा है। ऐसी शराबी को देखती हूँ ना बहन, तो मेरा दिमाग खराब हो जाता है। हाँ, तोला त बहिरी हवा हे, धोबनपुरी लेगहूँ बइगा कर। चुप, नालायक, कुछ का कुछ बोलते रहते हो। कुछ के कुछ बोलते। पता नहीं बहन, आखिर ये शराब की भट्टी बंद कब होगी? अभी कहाँ बंद होगी बहन, अभी तो विष्णु देव साय आए हैं और साय साय चलेगी। हाँ, चलाना बड़ा साय साय, होशियार कहीं का। लेकिन हाँ, कभी शराब के नशे में मेरी मोहल्ले में आना। के तारीख के? और तारीख की बात करते हो? कभी तो आना। क्या करोगी? दो डंडे लगाऊंगी। चार अंडे खाकर आ जाऊंगी। ये कुछ कुछ बोलता है बहन। चल बहन, इसके मुंह नहीं लगेंगे। चल बहन। पता नहीं बहन, आज सवेरे मैंने किसका मुंह देखा जो इस शराबी के मुंह लगना पड़ा। इसीच का है बहन, इसीच का है। हाँ, तुम्हार किस्मत ला संवराव, मोर दर्शन मिल गे तुमन ला। बड़ा भारी तेरा दर्शन मिला है। बेवकूफ कहीं का। ए लिल्ली। अब क्या हुआ? कहाँ जाओगी अब रे? क्यों, तुम्हें क्या मतलब? हाँ, जाओ, पूरा पीछे मैदान खाली है। You stupid! ये बिजी, ये बिजी। ओहो, ते भी का कह गेस गा? ये बिजी। तोला अतिक होश नहीं है, दीदी का छो बिजी बिजी करत हस। का होगे का? दीदी। का है? मोला टेंशन है वो। तोला का टेंशन होगे तिमी? मोला भांटो के नाव लेके टेंशन है। त कस भाई, पीबे त तोर भांटो बने हो जाही गा। कहाँ कहाँ वो दाढ़ी वाला सन तो डरा दे दीदी। आई, धरा डारेस तब का पछतावत हस त गा? दीदी। हाँ? मैं आज फुल पिया हूँ दीदी। कतेक कस पी डारेस गा? एक बोतल। हद रहा दड़ी दनी तो। एक एक बोतल पीतेस त? अब एक बोतल पी के मैं तोर से बात करत दीदी। त का बात हे तेला बता ना त गा? मैं नानचुक के दीदी मानत मानत, मैं आज ले तोला दीदी मानत हूँ। मानत हस गा? मानत हूँ नहीं भाई। मानत हस भाई। अब ते नाराज समझे, चाहे ते मोला कहीं समझस। काबर नाराज करहूँ गा? मैं आज के बाद तोला दीदी नहीं मानों। त का मानबे, चंडाल नहीं तो? अब मैं तोला दूसरा मानहूँ अब। का मानबे, कथों गा? बहिनी। हाँ, कहाँ पगला? हाँ। दीदी अउ बहिनी किस तो इसका गा? ते मोर बहिनी आ। हाँ भाई। मैं तोर भाई आ। हाँ गा। एक तोला खून छोड़े बहिनी, ते ये तोर भाई छोटू लाल ए दुनिया मा। पियास लेकिन सही बात ला बोलेस भाई। हाँ। मैं एक तोला खून छोड़े ना, हाँ। त फिर ते आहस गा। बहिनी। हाँ। ये दुनिया मोर कने नहीं है बहिनी। हाँ। अब तो पिए हस ना, रोए बर तो बड़ा बड़ सही तोला तो। वो तो यार नहीं, नहीं है बहिनी। तो चुप ना भाई, चुप ना गा, मैं तोला रोवा देखता, मोला रोवासी लाग जाथे। ले रो ता। असने जगह बैठ के रोहूं, तान तोला बने लागही। बहिनी। काय? मन में रहि गे बा। बहिनी। काय गा? रे। चुप ना भाई, डॉक्टर देखत हे गा, बड़ा जाही, चुप ना भाई, चुप ना गा। मोर पैरा बेचा गे वो। आई? तोर ये स्नो पाउडर मना। हाँ, अब तोर रंग के गा बेहोवत रहे, अभी तो गाना उसरत हे। ए बहिनी। का होगे गा? तोरी संग मोला प्यार होगे वो। कुछ करथे ना तू? बहिनी। काय? जाने मेरी जान। डाल, चंदा नहीं तो। बचपन तू मेरी भूल नहीं जाना रे। डॉक्टर देखत हे ना, कुरकुट्टा ठोकही तोला। कइसे करथस गा? बिजली वाली, हेलो डार्लिंग। अब पगलाच के तइसे लागथे। काजल, काजल। हाँ? काजल, काजल। बहिनी। काय? ए, मोला कइसे लागथे वो? कइसे लागत हे गा? देख, डॉक्टर देखा, कुरकुट्टा ठोकही तोला। मैं नहीं रहा तोर करा। अरे कौन है? कौन? अरे मैं डॉक्टर वरुण हॉस्पिटल से। ये ना, क्या है? बाहर निकाल। तेरे को मालूम नहीं है क्या? क्या मालूम? अरे हॉस्पिटल में पी खा कर आना मना है। मना? चलो निकलो बाहर। तू बाहर निकल। अरे तू पहले बाहर निकल। तू तो पहले बाहर निकल। क्या करेगा मेरा? मैं तेरे को सूजी लगा दूंगा। साला पागल, कुछ भी बोलता है। ते दुनिया सूजी बेटा, मैं तुझे सूजी पेल दूं मैं। चल निकलो बाहर। ले चल रे। कैसे मैं बेवकूफ। कौन जानू? मामा। कौन फूलमती? मामा। तोर बेनी ल कइसे नइ गाँथस फूलमती? ए मामा! खुश रह मामा। सब नशा उतर गे रे। केदे डहान ले आथस भांचा? बस मामा। हाँ। लड़ाई खतम होइस हे। हाँ, हाँ। घर आके पड़ोसी भैया से पता चलिस कि बाबूजी के तबीयत खराब हे ना। हाँ। अब मैं तुरंत ही आथों मामा। ये महूं छुट्टी लेवाय बर जात रहेंव भांचा। कोई बात नहीं मामा। हाँ। बाबूजी तो ठीक हे ना? हाँ, बने हे। लेकिन तें मोला ठीक नइ दिखत हस मामा। हो सकथे आज फेयर लवली नइ लगाहूं, तेकर सेती होही। ओकर सेती नोहे मामा। त? जब ले आहों तब ले देखथों। हाँ। मुंह में टावेल रखे हस। का होगे गा? ओ, दाढ़ा पिरात हे भांचा। दाढ़ा पिरात हे? हाँ। त डॉक्टर से दवाई नइ मांग लेतेस मामा? खा। खा हस? हाँ। ते लाल लाल का हे गा? दवाई के रंग हे गा। दवाई के रंग हे? हाँ। ले कोई बात नहीं मामा, ठीक हो जाही। ले चल। ले चला। हाँ। ये दई, भांचा, ये जगह ना का बुगा ना का, टूरी हे टूरा यार? ये लड़की हे मामा। ये लड़की हे? हाँ मामा। वो लड़ाई में गे रहिस जी? नहीं मामा। हाँ। जब हिंदुस्तान अउ पाकिस्तान के बीच युद्ध होइस हे ना, हाँ, हाँ। तो मुठभेड़ में लड़की के माँ पिताजी मारे गे मामा। तेकर दाई ददा मन कहाँ गे रहिस हे? खाए कमाए बर गे रहिस मामा। वाह, पाकिस्तान गा? हाँ मामा। ते लड़की के भाई बहिनी? कोई नहीं हे मामा। ये लड़की एके झन हरे? ये लड़की अकेली अउ अनाथ होगे मामा। त का कहिस तोला ए हा? ए बोलिस मामा। हाँ। कि मैं तोर साथ छत्तीसगढ़ जाहूँ बोलिस मामा। हाँ। तो साथ लेके आहूँ मामा। ओतकाच भर किहिस हे? हाँ मामा। तहन तें ले आए? हाँ। एक नंबर काम करे भांचा, तोर जिंदगी बन गे। जेन टूरी मन के दाई ददा नी रहय, जेन टूरी मन के भाई बहिनी नी रहय, तेला हमर घर ला ला कोई लाग जाथे। ये दे नरवा तीर कोती अइसने मन बर आबादी मांगहूं, अउ नरवा के तीरे तीर लाइन के बार अइसने मन ला बसाहूं मैं हा। ये का करही हमर छत्तीसगढ़ में हा? यही हा रोजी मजदूरी करही मामा। यही मजदूरी करही। देखबे त खेत में सटकही त निकल नी सके ते हा। चुप ना मामा। आओ मजदूरी वाली दाई, तोर लई चोपी में धसात हों, चला। ये। पाँव परत हों बाबूजी। बाबूजी, तोर अतना परिस्थिति कइसे खराब हे बाबूजी? कुछ तो बोल बाबूजी, कुछ तो बोल बाबूजी, कुछ तो बोल बाबूजी। टोनहा गतर के, ममा सन गोठियाय ल छोड़ दे, आते भार ददा सन, कुछ तो बोल बाबूजी, कुछ तो बोल बाबूजी। लेकिन मामा। काय? बाबूजी मोर साथ बात कइसे नहीं करत हे ओला मामा? डॉक्टर मना करे हे। डॉक्टर मना करे हे? वो कोई गोठियाइस त ओकर बीमारी बढ़िस। लेकिन डॉक्टर कब तक मना करे हे मामा? 25 साल तक। 25 साल? 25 साल ले तोर ददा इशारा बोली में चलही। यहाँ तक तोर ददा के इशारा ल तोर दाई नहीं समझ सके। ले देख लट्टे पट्टे मैं समझथों। वो जरूरत परथे त तोर ददा मिहिल बताथे। तुरंत सेप्टिक में लेके उलाथों ओला। कोई बात नहीं मामा। हाँ। बाबूजी तो ठीक हो जाही ना? हाँ, बने हो जाही। लेकिन मामा, हैं? जब ले आहूं तब ले देखत हों गा। काय? बाबूजी ला देखत हों। हाँ, हाँ। माँ ला देखत हों। हाँ। अउ संगे संग तोला देखत हों मामा। त कोन ला देखना चाहत हस ते हा? मोर बड़े भैया ल मामा। मोर बड़े भैया कहाँ हे मामा? ओकर से मिले बर मोर मन एकदम ललाहित होवत हे मामा। वह चंडाल ल ते बड़े भैया कथस जी। जबान संभाल के बात कर मामा। या, या, या। मोर सामने मोर बड़े भाई के अपमान, ये कदापि नहीं सह सकों मामा। तू बात करथस। बढ़िया बाचा, तोर बाप के अतिक सेवा करे बाचा, आज ते मोर कालर पकड़ दे बाचा, आज बुढ़त काले मोर कालर पकड़ दे बाचा। सबो बटन ला टोर दे। बात का हे मामा? साफ साफ बता। ते गेस लड़ाई में, भांटो गिस हेमंत के आँखी के इलाज कराए बर, आँखी दिखिस, घर में झगड़ा मता दिस। कोन? बड़े भैया मामा? मोला बंटवारा दे कहिके। हाँ? भांटो कथे, आन दे रे जीतूलाल ला लड़ाई ले, तहन ले लेबे तोर बंटवारा, मोला अभी होना कि तोर बाप ला धकिया दिस। बड़े भैया बाबूजी ला धकिया दिस मामा? तोर बाबूजी के तबीयत खराब होगे, तुरंत मोर कर दीदी खबर करिस, अबे भाई, तोर भांटो के तबीयत बहुत जोर से खराब हे। खबर ला सुने, पल्ला दौड़त आएंव तुंहर घर में। आके देखेंव तुंहर घर पइसा नइ रिहिस, फेर मोर घर गेंव अउ मोर खुद के जमीन ला चलती 50,000 में बेच देंव। तोर खुद के जमीन ला मामा? बिना लिखा पढ़ी के। अउ लेग के तोर बाप ला हॉस्पिटल में भर्ती करेंव। खून के जरूरत पड़िस बाचा, मैं अपन खुद के शरीर से तीन-तीन बाटल तोर बाबूजी ल खून देंव। तोर शरीर से मामा? त डॉक्टर कथे, एकर शरीर में बिकट खून हे रे, एकर खून ओवरफ्लो होथे। अइसे कहिके एक बाटल अउ निकाल डरिस। ओ खून ला का करिस ते पता नइ चलिस। अउ आज ते उनेस न पुनेस मोर कालर पकड़ दे भांचा। आज ते मोर कालर पकड़ दे भांचा। मोर से गलती होगे मामा। ए। ले चुप मामा। ए। चुप मामा। ए। चुप ना मामा। हाँ। बात तो ठीक हे मामा, हाँ। लेकिन ओ हत्यारा, ओ कायर, जे राजा जइसे आज मोर घर में राज करत हे, ओ हत्यारा के का किया जाए मामा? ये भांचा। हाँ मामा। 1 डिसमिल जमीन बर भाई भाई में का होथे, तोला बताय लगही टोनहा गातर के। मैं समझ गेंव मामा। हाँ। ते चल मोर साथ घर, ओकर बाद देख ओ हत्यारा के मैं का हसर करत हंव तेला। ले चला भांचा। लेकिन मामा, बाबूजी ला? अरे हव यार, ए बहिना। काय गा? ये गुड़िया। हाँ मामा जी। भांटो रेंगात लहू ना। क्या चल पाय गा मामा जी? नहीं चल पाय गा तो कहीं कुछ जोर देना। चलिए ठीक है, हम लोग व्यवस्था करके ले आएंगे। का व्यवस्था करबे? ऑटो से ले आएंगे। अउ पैसा? पैसा है, आप फिक्र मत करो। हाँ, पैसा रहेगा मत रहे। ये दे बैग तो रहा है, भले वो खाली पड़े रहा है वो। ले चला भांचा, आ, आ, आ। ये घर पहुंच गेन भांचा। घर तो पहुंच गेन मामा। हाँ। लेकिन वो हत्यारा, हाँ। वो कायर, वो तो मोर बड़े भैया होथे मामा। ओ कायर ला आवाज लगाओं ते लगाओं कइसे मामा? ये भांचा। हाँ मामा। तोरे जइसे महाभारत में कुरुक्षेत्र के मैदान में अर्जुन किहिस, कोन ला? भगवान कृष्ण ला, कन्हैया, मैं कइसे धनुष उठाओं कन्हैया? ये भीष्म पितामह, गुरु द्रोणाचार्य, देखथों कन्हैया, ते पूरा मोर परिवार बइठे हे, मैं धनुष नइ उठा सकंव कन्हैया। उही समय भगवान कृष्ण हंस के बोलथे, अर्जुन, अरे जेला ते मोर ए कहत हस अर्जुन, वो तोर नोहे। अरे वो दिन ला याद कर अर्जुन, जब भरे समाज में द्रौपदी ला खींच के लइस, त तोर परिवार कहाँ रहिस जी? जेला ते आज मोर ए कथस, ये मौका हे अर्जुन, अरे उठा धनुष अउ छोड़ बान। भगवान कृष्ण के कहना ला मानिस अर्जुन हा, रटटट छोड़िस बान। कौरव के करिस नाश, पांडव ह करिस राज। भगवान कृष्ण बरोबर तोरो ममा छोटू लाल कहत हों हो भांचा। हाँ मामा। अरे मार के निकाल भांचा, मार के। अरे राज करके खाबे टोनहा, राज करके। हाँ मामा, अब देख ओ हत्यारा के मैं का हसर करत हों तेला। हाँ। अरे हेमंत, बाहर निकल। निकल बाहर। कायर जइसे छुप के बइठे हस रे हत्यारा, बाहर निकल। बाहर निकल। लगथे मोर छोटे भाई नौकरी से वापस आ गे। मामा। विदे। हे जीतूलाल। विद आवत देख ले। हाँ, मोर गले से लग जा मोर भाई। मोर नजर के सामने से दूर हट जा रे हत्यारा। ते कइसे बहके बहके जइसे बात करत हस मोर भाई? मैं बहके बहके कइसे बात नइ करों रे कायर, मैं ठीक बात करत हों। अरे मैं तो भारत अउ पाकिस्तान के युद्ध में गे रहेंव, लेकिन मोला का मालूम कि मोर खुद के घर में एक आतंकवादी छुपे हे। अइसे का बिगाड़े रहिस बाबूजी ह, जे तोर आँखी के इलाज कराइस, आँखी दिखिस, आँखी का दिखिस, घर में झगड़ा मता दिस। जब बाबूजी के तबीयत खराब होइस रे कायर, ए घर में एक फूटी कौड़ी नइ रहिस हे। ओ तो मामा भगवान जइसे, जे अपन खुद के जमीन ला 50,000 में बेच के बाबूजी के इलाज कराइस। जब खून के जरूरत पड़िस रे कायर, मामा अपन खुद के शरीर से तीन-तीन बांटा बाबूजी ला खून दिस। ले त काकर मामा अइसने फोकटे म खून दिही, बता भला। तब कहीं जाके बाबूजी के आज स्थिति हे, लेकिन ते एक नजर बाबूजी ला देखे नइ गे। अरे कहाँ जाबे? तोला तो दौलत से प्यार रहिस ना, अउ बाकी किसी से नहीं। यही सोचे रहिस भांचा। मामा। अरे जीतूलाल देश के खातिर शहीद हो जाही, ते घर के नंबरदार मैं होहूं कहिके सोचे रहिस कुछ और भांचा, होगे कुछ और। मारने वाला से बचाने वाला बढ़ के होथे भांचा। आज काकरो बिगाड़ नइ करे हस, त देखत हस आज ये दिन ला। मामा, अगर ये हत्यारा ला बंटवारा लेना रहिस हे। अरे आन देतिस तो लड़ई ले, ले लेतिस अपन बंटवारा, तेकर तो सैतानी रहिस जी। मामा, ए कायर के का किया जाए मामा? भांचा। हाँ मामा। एला सिधवा मत जान, ये बड़ा कपटी हे, कपटी। ऊपर में राम राम, तरी म कसाई, चीख ले रे मनीराम शक्कर मिठाई। सीधा उंगली में घीव नी निकले हो भांचा, उंगली घुमाबे त घीव निकलथे। अभी तोर बाप पड़े हे सीरियस, ये मौका हे भांचा। अउ एला मार के निकाल भांचा, मार के। अरे राज करके खाबे थानूराम, राज करके। अरे कम से कम ये तोर छोटू ममा के नाव ला त लेबे पल्लोखिया। हाँ मामा। घूम बेटा घूम, पता चलेगा बाद में। मैं समझ गे मामा। हाँ। अब देख ए हत्यारा के मैं का हश्र करत हों तेला। हाँ। अरे हेमंत, एती आ। लगथे कपटी अइसे नी माने मामा। का देखत हस भांचा? अरे घिल्लात निकाल अउ दे फटाफट एला। एती आ रे कायर। मरहा गतर के, जांगर चलत नी हे अउ दोनों बेटा के बीच में आके थथमीर थथमीर करत हे। जानो मानो पहल ला ओदार डरही तइसे। तोर जांगर ला संभाल, ले दे कभिन उठुल के बैठुल करत हस। मार ले जीतूलाल, जी चाहे मार ले भाई, अउ बुझा ले अपन दौलत की प्यास, ताकि कोई अरमान बाकी मत रहे। अरे जी तो चाहथे रे कायर, तोर खाल खींच के कौआ अउ गिद्ध ला खिला देंव। वाह जीतूलाल, आज मैं कतना खुश हों मोर भाई। अइसे संसार में अइसन कोन छोटे भाई होही जीतूलाल, हे जे अपन बड़े भैया ला अतना बहुमूल्य हार पहिनात होही। हे तोर बहुमूल्य हार के कर्जा ला हे मैं कइसे अदा करहूं मोर भाई? अरे मैं तो तोर सदा सदा के लिए ऋणी हो गेंव रे। लेकिन जीतूलाल, सुन सकथे तो मोर एक बात सुन ले मोर भाई। अउ कुछ बांचे हे रे कपटी? हाँ जीतूलाल। हाँ, सफाई मारही भांचा, सफाई। हाँ मामा। अउ का करही? दाई, एती आ दाई, दाई, आज मैं तोर सारी वादा ला तोड़ के अउ मोर मरे दाई के मांस ला खा के कहत हों दाई, हे अपन छोटे बेटा के सिर में हाथ रख के कह कि जो कुछ मैं कहत हों गलत बात नोहे। जीतूलाल, अइसे मैं का गलती करे रहेंव मोर भाई, जे तोला नौकरी में भेजे हों? तोर नौकरी में जाए के बाद ए घर में का का षड्यंत्र रचे गिस जीतूलाल? अउ ए सारी षड्यंत्र रचने वाला ए काला नाग। मैं का सुनत हों मामा? अधरा मत गोठिया, मार एक ना तो देते, दू मुटका चमका देतेंव। मार ले मामा, वइसे भी मैं तोर सामने में खड़े हों। हट, माछी मारे हाथ गंदा हे। जेकर उभरौनी में आके दाई ह ए सरी काम ला करे हे, यहाँ तक के दुनिया में मोला दर दर के ठोकर खाए बर छोड़ दिस मोर भाई। ओ तो भगवान के अइसे कृपा, जे डूबते ला एक तिनका के सहारा कथे, मोर आँखी के रोशनी वापस आ गे। मोला अपन छोटे भाई के याद आइस कि कहीं अगर मोर छोटे भाई अगर नौकरी से वापस आ जही अउ मोला घर में नहीं पाही ते भैया भैया कहिके अपन प्राण ला त्याग दिही। घर में दाई का करत होही, बाबूजी का करत होही। जब ये सोच के घर में आएंव जीतूलाल, तो घर में आए के बाद पता चलिस कि बाबूजी के तबीयत खराब हे, जेकर इलाज के खातिर ये सारी संपत्ति ला 2 लाख रुपए में गिरवी रखे हे। वो 2 लाख रुपए ला मैं अदा करेंव। वो आपसी कागजात वाला भैया कथे कि वो आपसी कागजात ला मैं काकर नाम से बनाओं किहिस। हे, मैं कहेंव अपन छोटे भाई जीतूलाल के नाम से बना दे कहेंव। अउ तोला अभी विश्वास नहीं होइस ना मोर भाई, तो देख स्टाम्प, ये तोर सामने में। ये मन ला सब काबर देखथस? ये सब डुप्लीकेट हे। दे चीर के भुर्री म डालहूं, नी तरिया म लेके ठंडा करहूं। अनर बनर ला देखत रथे टोनहा गतर के हा। वहां से कहा सीधा हॉस्पिटल, हॉस्पिटल में आके बाद देखथों का, वहां बाबूजी पड़े रहे बेहोश, ना वहां दाई के पता, ना तो मामा जी के पता। ओतका बेर में चाय पिये ल गे रहेंव भांचा, मैं हा चाय पियेंव अउ तोर दाई हा शायद 5.25 किलो जलेबी ल एके झन खाए हे। पइसा ल मिही पटाहूं गा मिही हा। चल रे भाई, तोला विश्वास नहीं होय तो गाय के पूछी छी देथों मैं, चला। डॉक्टर से सलाह लेंव तो डॉक्टर कथे तोर बाबूजी ला हार्ट अटैक के बीमारी हे, जेकर इलाज के खातिर तीन बाटल खून के जरूरत पड़ही किहिस। मैं अपन शरीर से तीन-तीन बाटल खून दे हों मोर भाई। त मोर तीन-तीन बाटल खून ला वो डॉक्टर का करिस होही? मोर तीन-तीन बाटल खून ला वो डॉक्टर का करिस होही? ले न बता ना, ओ बोक ले देखथस मोर कोती ला। अउ तोला अभी विश्वास नहीं होत नहीं जीतूलाल, तो देख मेडिकल रिपोर्ट, ये तोर सामने में हे। बाप, मोर तीन बाटल खून ला वो दूसरा के म चघा दिस। सबो खून मोर कइसना होगे, सबो खून मोर पानी बोक के बोहा गे। रोए रे डॉक्टर। अंते कुल्ला दंते के म डाल दिस रोगहा। हे जीतूलाल, अभी भी दोनों सबूर तक तोला झूठा लागत होही मोर भाई। ते उठा हंटर, अउ बरसा ले अपन भाई के ऊपर। वाह जीतूलाल, हे मैं तोला का समझे रहेंव मोर भाई? अरे मैं तो तोला भारत भूमि के सच्चा सपूत समझे रहेंव रे। लेकिन तैं, अरे तैं तो कपूत निकलेस रे कपूत। हे मैं तोला लक्ष्मण जानेंव मोर भाई। हे जे अपन बड़े भैया के खातिर 14 वर्ष के वनवास ला काटे बर अपन नींद अउ नारी ला त्याग दिस। अरे मैं तो तोला भरत जानत रहेंव रे, लेकिन तैं, अरे तैं तो दुर्योधन निकलेस रे दुर्योधन। हे जीतूलाल, कई दिन बर बाबूजी के चरण छू के कहे रहेस कि बाबूजी, हे मैं अपन बड़े भैया ला एक बड़े भैया की तरह नहीं, बल्कि एक पिता के समान मानहूं कहिके। लेकिन आज पिता समान बड़े भैया पर कोड़ा बरसाय के पारी तोर हाथ नइ कांपिस रे। जीतूलाल, तोला दौलत चाहिए ना मोर भाई? ठीक हे जीतूलाल। अरे धिक्कार हे अइसन दौलत, हे जेमे प्रेम नाम की चीज नहीं हे। अरे धिक्कार हे अइसन परिवार, हे जेमे शांति नाम की चीज नहीं हे। हे तोला मुबारक हो भाई, हे तोर परिवार अउ तोर दौलत ला। लक्ष्मी, चल भाई, ए दुनिया म निकल जाबो, कोनो जगह भीख मांग के जी लेबो लक्ष्मी। ए परिवार